श्रीरामरक्षास्तोत्र श्री गणेशाय नमः। ओम अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। अत ध्यायेदाजानुबाहुधृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोऽवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूणधनुर्बाणपाणे नक्तचरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुमाविर्भूतमजं विभुं रामरक्षा पठेत् प्राज्ञ पापग्नि सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालदशरथात्मजः कौशल्येयदृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राण पातु मखत्राता मुखं सौमित्रवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठभरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुधः पातु भजो भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं दामदग्नजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिजाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु सक्तिनी हनुमत्प्रभु उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत् पातु जडे दशमुखान्तकः पादौ विभीषणः श्रीद पातु रामोऽखिलवपि एता रामबलोपेता रक्षाय सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणश्च चारिणः न दृष्टिमतिशक्तास्ते रक्षितः रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिम्पते पापैर्भुक्तिमुक्ति च विन्दति जगज्जेत्रकमन्नेत्रेण रामनाम्नाभिरक्षितं य कण्ठे धारयेत् तस्यः करस्थः सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् अदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षामि मां हर तथा लिखितवान् प्रातो प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामश्रीमाणसनः प्रभु तरुणौ रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशाराक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनौ दातौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्त्रैतौ भ्रातारौ रामलक्ष्मणौ शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षः कुलनिहन्तारो त्रायेताणो रघुत्तमो आतसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पति सदैव गच्छतां सन्नतः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छमणरथोऽस्माकं रामः पातु लक्ष्मणः रामो दशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सः पुरुषः पूर्ण कौशल्येयो रघुत्तमः वेदान्तवेदो यज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकीः वल्लभः श्रीमान् प्रमेय पराक्रमः इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वित अश्वमेधाधिकं पुण्यसम्प्राप्नोति न संशयः रामदुर्वादलश्यामं पद्माक्षपीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिर्वैर्न ते संसारिणो नरः रामलक्ष्मणपूर्वजं रघुवर सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थकर्णार्णवगुणनिधिं विप्रं प्रियं धार्मिकं राजेन्द्रसत्यसन्धदशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम
श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणं शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वमे रामचन्द्रो दयालुर्नान्य जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो मारुतिर्यस्य तवन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भजनभवबीजानां नामार्जनसुखसम्पदां तर्जनयमदूतानां राम रामेति गर्जनं। रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेणाभिहा निशाचरचमो रामाय तस्मै नमः। रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने। इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्र सम्पूर्णं। श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु।